माही! काय भैया? ये ला मोर नजर ले दूर रख, दूर कर, चल। ए डोकरी, डोकरी मांग के लाने हंव, हिल्ला गति। काय हो गे रे परलोकिया? अरे, कोनो डहन ले तो ओकर आवाज निकलतिस। ये टी नहीं करे, ना का नहीं करे, ना पी नहीं करे। डोकरी साले, सब साले मोला गुंगी धरा दे, कोनी भाई धरा दे। ओ, परखा परख ले गोठ ला। काय? कहाँ फंस गेंव एकर संग शादी करके? का सोचे रहेंव, का हो गे? काकी बिना मोर जी एकदम सुखा गे। आखिर बोलों तो कोन ला बोलों? पति चला के नहीं दे। जो ननंद हे, वो भी जवान हे। वो तो मोर मदद नहीं करे। अब मैं का करों भगवान? का करों? लइका कहाँ चल गे, दिखत नहीं हे। हे भगवान। अरे हाँ, ओला बोल नहीं सकूँ, ओला बोल नहीं सकूँ, एकर ला बोल सकत हूँ। ए बेटी। जल्दी। फाइनली आज मोर गुटका आ ही जाही। यस। Oh no! आ गिस का? अरे, ये तो पाँव काय नहीं छूलो ते, जा, ते जा, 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 जा। हाय, हाय, हे, मोर जिंदगी। Oh no! हाय, आज ते घूम फिर के मोर तीर आ ही गिस। आज मैं तोला खाहूँ ये। Oh no! वाओ। आइए बहू। अरे बहू, काम बुता होगे बेटी? कतका सुंदर बहू, गरुआ निच्चटे भाखा बिचारी आज तक ले नहीं गोठिया हे। ए बहू, ये, Oh no! ये गुटका मन ला कोन खाए हे वो? ले तो भला ये टूरा कब ले ये मुड़ौना गुटका खाए धर। जा, जा बेटी, घर जा, वो बूता करे बाहर बे। आ ये माही। काय दाई, काय वो? ए, कहाँ, कहाँ किंजरत हस वो? ए, कहाँ, कहाँ किंजर के? बारी डहर रहे हूँ। बारी डहर रहे हो, बारी डहर का मुड़वात हस वो डहर जाके? का मुड़वा, मैं कहीं नहीं मुड़वात रही हूँ। ये दाई, एला कोन खाए हे वो? वो टूरा खाए होही। दाई सुन ना। हैं? आज मोला एक कट्ठा धान देबे त महूँ जाहूँ लानहूँ, मने लागत हे ना, हमन खा के देखते। हाँ, गाला गुटका खवाबे, हमला गुटका खवाबे रे। अतका दिन हम कहीं नहीं खाए हन, गुटका खवाबे हमला। एला गुटका कथे वो? अरे गुटका ए, गुटका। मैं लइका मन खाथे आंटी, तिसने कहत रहे, महूँ खाहूँ कहत रहे हूँ। नहीं खाए बेटी, नहीं खाए, ओकर नाव झन लेबे। जा, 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 उधर तो भौजी डहर बूता करबे। आओ। भौजी। काय माही? हाँ भैया। ए बगदे। आगे बेटा। आगे, आगे। दो चार दिन कमाए बर उहाँ मोला भेज देथस वो, दिमाग खराब करथस। मिली धन नहीं तेला बता। मिली कहाँ, काला मिलही वो? ये फिर नहीं मिलिस रे। कहाँ मिलिस हे? कैसे, कैसे साहब बने बला लेना। नपवाए हो गोदी ला के नहीं नपवाए हो, मोला समझ नहीं आए। कभू कभू तो मोर दिमाग टेंशन हो जाथे तुहर मन के बाद। तोर चरित्र के, तेकर ले तो बबल रहना रही, तोला मर जाना रहिस हे। कैसे, कैसे गोठियाथस रे, मैं दस्तखत करे हूँ। तो करे तो हमें बताही तब। ओकर माँ का मास्टर रोल में। अब मैं पैसा मिलही त का का सोचे हूँ, ये टूरी बर कुछ लूहूँ कि सोचत मोला कपड़ा ले दे के कब के कहत हँव भैया मैं तोला। तोरो बर एक ठन ये ले दे रहते हूँ, फराक हुई। तोर शरम नहीं लागे? फराक पहिरे असन दिखतो रे, मुड़ौना नहीं तो। ये सुन ना बेटा, हाँ। ये लइका बर ले दे। हाँ। ले दे, ले दे, ले दे। हाँ, हाँ, हाँ। सुन ना, कैसे हमन ततका, जब ले मैं 5-6 दिन हो गए वो शादी होए झरे हे, तब ले अइसने तइसने गोठियाथन। अउ एक झन तो घलो के एक झन तो उपराहा होए हे। तुहर घर के भौजी ह त अब्बड़ शरमाथे, अई का करत हे भौजी के? इसने बस करथे हो। मोर बात नहीं रहि गे रे, ते गोठिया दिस नोनी ह ते। चट गरवा बहू पाए हन बेटा, गौकिन रे। गरवा बहू पाए हस, त गरवा घलो आय ऊँ करथे, ओतको कन ओकर करा साउंड बॉक्स नहीं हे, तइसे लागथे। तुहर घर के भौजी करथे रे, मुच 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 करथे ना नोनी। मुच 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 करत अरे त ओकर आवाज ल सुने म मैं 5-6 दिन हो गे, ओकर आवाज ल नहीं सुनों। ले त भौजी ल बुलान त महूँ सुनहूँ भैया। बोलत महूँ कथों गा। ए बहू, आई भात चुर गिस होही, दे ना वो पानी वानी। जा रे लान ते हा। जा ना पोरसे ला बेटी, तहूँ रे संग दे। जा भात ले बे नोनी, नाना जाही, जा जल्दी। बैठे। अरे तेहा ये हैं? ओकर बक्सा बने तो एम्पलीफायर हे। ए, का हो गे भैया? अरे देख ना, हुंके ना भूंके, ये साले गोठियात रही बाबा भैया, दिमाग खराब करत रही। ते कैसे मल के कौआ कौआ गोठियात रही? तो वो गोठियाते त ते काबर नहीं गोठिया देथस? चुप हो ना, तुमन काबर झगड़ा होत हो? अरे तो येला समझदारी नहीं होना चाहिए। अब वो पानी ला मोला कहाँ जाए बर दे हे, पता नहीं, खाना खाए बर दे हे, धुन ओती जाए बर दे हे। आई खाना खाए बर दे, त इही जबान उला नहीं बोलस रे मुलावला। त मैं काबर बोलहूँ? मोर बर कैसे जानवर चलत हे? ये ओकर पोंगा बने हे, हैं? अउ वो एम्पलीफायर बने हे। ये ओकर इशारा ल ते समझथस? मोला काबर पानी दे हे, एती जाए बर दे हे, धन खाना खाए बर पानी दे हे, उस समझदारी नहीं हे। ओ, ये तो मोला का कथस रे मुलावला, ओला बोल ना। त तिही, एकरे कहना में मांगे हे, एकरे कहना में मांगे हे। दिमाग डोकरी ल मार डारबे ते हा। मार डार। अरे, अरे, ओकर के भी चपक दे रे, तो कहो, मोरे के पैपा हे। चुप दाई, चुप। सुन, अगर वो मोला खा ले कि नहीं कही ना, तब तक खाओं नहीं। एक तो कहूँ समझ जा, ओकरे जहान हो तो सब जम जाओ। हमन का जानबो, तुमन जानो, तुहर काम चल रही, हमन जाबो। चल। ये पूरा अलकरहा हचकारा दई हमला। चल, मैं मालिश कर दूँ, चल, चल दई। जा रे, भोगबे, भोगबे। आज तो खाओं नहीं साले। हाँ, अउ आज मोर सामने में जे आही ते आज देखे रहा, आज ओकर धनिया मोद मोर साले ला, हाँ। खाओं नहीं साले महूँ, हाँ। जब तक वो साले पता नहीं चलही ना, भैरी काय तेकर कोंदी धुन काय, साले लान ले। आई, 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 आई। काय हो गे रे? चल, ओती चल। कुकरी साग रांधे हंव, चल ना खाबो। तोला बने खाही कि रांधे हंव तो। खाना दे भैया, भेज ना। खाना दी त खाहूँ। चल, चल, ते भाग मित में, कह देथन मैं बाबा भाई। भाई, नहीं समझों, मैं बता देथंव। कह देथन, हाँ, हमर नाती बर नान देथन, खाही बने, अइसे कि कहा तते, भेज देथन दई, हम लोग का तो दिन दिन करथस रे। तन तीन, तन तीन नहीं करत हे। ये डोकरी, भगवान कसम, ये डोकरी गोठियाथे भाई। का समझ? भैया। काय? चल ना गा भात खाबो। कहूँ हंसी पारी थी आज। चल, चल बन। ओती। चिकन बनाए हे भाभी हा। चिकन? तो भाभी बनाए हे तो ओला भेज ना, ओकर गोड़ हाथ नहीं हे का रे। ते मोला मार देबे कस लागथे, मैं जात त दई, मैं खाहूँ, ते मार खा रे रा। मोर दिमाग खराब मत करे। रे रा। मोर करा ही त आज मारेच खाही, मैं बतात हूँ। अतका दिन हो गे, 8 दिन हो गे साले, हम ओकर जबान ले कहीं नहीं सुने हन। हाँ। ये टुरी मन ह, ये बबा दाई हे, साथ देथे ओला। कदी ले ओमन साथ दिही यार। शादी करके ला लाने हन ओ। काय, कबाली गाय जाबो? काय अब सुना तोर बक्सा के दरवाजा ल खोल, भांग ले आवाज आए मोर कान में। कुछ तो बोल। फिर से गाओं। आदाब। का भगवान, दिमाग खराब हो गे। अरे, ए टुरी, ए माहे, माहे। काय भैया? ये ला मोर नजर ले दूर रख, दूर कर, चल। ए डोकरी, डोकरी मांग के लाने आ, हिल्ला गति। काय हो गे रे, पल्लो क्या? अरे, कोनो डहन ले तो ओकर आवाज निकलतिस। ये टी नहीं करे, ना का नहीं करे, ना पी नहीं करे। सब साले मोला गुंगी धरा दे, कोंदी भैरी धरा दे। ओ, परखा परख ले गोठला। काय? दिमाग खराब हो। अरे सही के बेटा, मैं सुने हूँ आज। सही के बेटा, तो का? रंग रूपत बने दिखत दग दग ले रे। कोंदी बैरी ल मांग दे यार, जिंदगी चलाना हमला, दिमाग खराब हो रो रुआ मत बेटा, अब आराम से पूछबो, गोठिया से धनी गोठिया। 2 लाख खर्चा करे हो डोकरी, एक मास्टर से जानते, हम 2-2 लाख खर्चा करके कोंदी बैरी ल मांग दी। कुछ समझ में नहीं आए वो। अरे मोला का समझ नहीं आत रे, मुड़ौना कर गोठियाथस। मुड़ौना, मुड़ौना बार बार मत कर हो, तोर जोड़ी जांवर बने बने चल दिस त तोला कहीं नहीं लागिस। हमला तो साले अइसे, अउ एती तेती का का इशारा करत रहिसे। ओकर मुंह रहतिस त गोठियातिस मोर संग में। वो साले गोठियावेच नहीं करिसे, इशारा करत रहे एती ओती अइसे। ये साले कबाली गवैया मन कोती के आदमी हे। हाँ, उसने कहीं कुछ का आदमी हे। मोला तो मुजरा उजरा जात रहिस, अइसे लागथे। काय? मोला तो मोरो शक जाथे बेटा, माहौल उसने कहा है रे। कैसे? सही कहे, हावे का बेटा वो हर? कर आगू आगू में तिही पहली गोठिया देथस, तो दिमाग खराब करत हस, हैं? तब वो कब जान दो, हाँ? वो गोठियाथे तो नहीं, तेला कोन दिन मांग ले हस? अब तो देखे त लागही, अब देखे त लागही, सही बने कहथस। हाँ, तोर जांवर जोड़ी बेटा, ते भुगत के बाद में नहीं, बने कहथस बेटा, देखबो, देखबो अब, अब देखबो। देख, मैं बबा दाई नहीं घूमों भाई, मैं बता देता हूँ। मैं ना, मोर खर्चा ओतका ओतका होय हे, मैं निकालों, मैं नहीं जानों। आज मैं खाऊं, बहुत अच्छा लगे। ए बहू, बहू। अई, कैसे जबान ह घलो नहीं निकलत हे वा? अई, कैसे लागथे तोला वो? अच्छा, गोठिया ना। टूरा हमार मोला, मोला मार। अई, का मुंह ढूंगी धरे हे वो? काय गोठियात रहे हो? वो देखना, पूछना वो, गोठियाल का ना, वो देख गोठियावत हे। दई, अब फेर गुटखा कोन खाए हे? वो मुड़ौना टूरा हर होही, अउ कोन ह खाही? आजकल भैया गुटखा खावे कुछ ज्यादा नहीं हो जात हे वो? माहौल ज्यादा होत तैसे लागथे। ये भौजी नहीं गोठिया, तेकरे टेंशन में खाथे कस लागथे। आज आन दे भैया ल कबे तो। एमे काय रे? काय? काय? काय, काय देखत फेर? ए, काय गा? ये काय गुटखा हे अउ काय? तेला कोन खाथे? तिही त खाथस, अब कोन फेंकही रे? अरे तो भाभी जानी तान गारी नहीं दी। गुटखा खाथस तेला? एकरे सेती नहीं गोठियात हे वो, जानता। मोला पूछने लागे, गलती ये करत हे, अउ हमर ऊपर सवार होत। कैसे कथस वो? मैं आज तक गुटखा खाए नहीं हूँ, मोला गुटखा खैसे, खैसे? ये गुटखा झिल्ली हमर घर कहाँ लही? उलट कथों, ये गुटखा झिल्ली कहाँ आही? अउ कोन लानही? ते चुपचाप खात होबे भैया, हमला गारी दी कहिके नहीं बतात हते। अउ आजे थोरे मारने पेट अच्छा आत लेकिन। ये ला तो सुबह शाम देखत हो दाई, बीसों ठन में फेंकत हे ला। मैं तुही चला खात होही कहत हूँ। माँ कसम, मैं नहीं खाऊँ, मोला बज्र कथस वो, कैसे गोठियाथस ते हा? हाँ। ते हा गुटखा नहीं खाव कथस, न डोकरी गुटखा नहीं खाय, न महू नहीं खाव। त एक ठा बात कहां? हाँ। तुहर घर के भौजी हा, नहीं, भौजी नहीं खाय, नहीं खाय भैया, भौजी नहीं खाय। हमर भौजी सिधवी हे गाय असन, लेकिन कैसे नहीं गोठियाय गा हा? उही ल महू सोचथों रे, गुटखा, गुटखा कथो, मतलब गुटखा ओला खात नहीं होही। हाँ। ओला गुटखा ऐसे टेकाए के जरूरत हे, ऐसे लागथे तब गोठियाही वो। टेकाए के नहीं होय रे। हाँ। वो गुटखा खाए के। खाए के गुटखा हे रे बेटा, खाए के। कोन हे? अब पहिली टेकाए के गुटखा रहिसे, अब कैसे खाए के गुटखा हो जाही? देखे हो दाई, वो पढ़े हो अलवा जो राजश्री गुटखा लिखा है। हमला साले पद्मश्री नहीं मिलत हे, ओला राजश्री मिल जात हे। बड़ा विचित्र, उसने वाला नहीं है, वो ऐसे टेकाए वाला गुटखा होही। ओ, ही कहीं वाला गुटखा, कहीं वाला गुटखा है, मोला अब दिमाग खराब हो गे। मैं तोरे संग भेजहूँ डोकरी वाला। अरे मोर मौसम काबर भेजबे गा? अच्छा गोठियाथस। सही कथे दई ह गा, भगवान कसम। ए बबा दाई! का होगे? खा के पुरके ते थरे। कइसे भगवान कसम, मैं नी खांव कहाथों त मुहिच ला कथों। त कोन खाइस हे, ले बता तो। ओ तोर भौजी ह तो रे। ये थूकिस हे दे, दिमाग खराब करत हे। तोर घर के भौजी हे? त? तुम्हार बहू हे रे। त? तेकरे सेती नी गोठियाय गा वो। नहीं रे, वहू कुछु नी खाय तइसे लागथे। ओला कुछु बीमारी हे तइसे लागथे रे। तो डॉक्टर करा लेगबो त भैया। नहीं, कोन हे इसने थूकथे भला, ले ना दे। हैं? कुकरी हे कस, कोई नहीं हे करे भाई इसने। मैं कौआ हूँ ये कहात रहे, ये तोर भौजी हरे। कैसे किया जाए रे? मैं त अकबका गे हूँ रे बेटा। भइगे, ओला डॉक्टर घर लेगबे। डॉक्टर घर लेगे त लागही दई। चल जल्दी दई, अउ मर जाही ता। अइसने कइसे थूके हे हरे? कुछ नहीं भाई, समझ में नहीं आत हे। चलो तिया, चलो, चल। चलो। चल तो रे, चल तो, कैसे करत रे? जब क्या है, एक भाखा नहीं सुनिया ने कर दिमाग खराब। अरे राम, अरे छटपट। कैसे, कैसे कहा? अरे उसने छटपटा मत, बने डॉक्टर करा लेगबो तोला। अरे तो दे, दे, दे। सुन, सुन। ये कैसे करथे? अरे ये हम इसने दई जी नमी नहीं जाला, इसने बीमारी, बीमारी ला हमर जी धक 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 हो जात हे। कहीं भी एकर बाप ह बोकरा ही देबो, भुला गे होई का रे? ये चपकत होई का एला? अरे, धरो, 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 भाग जाई, भाग जाई, सही मोला देवता धामी धरे रहे, तइसे लागथे रे। रा, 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 अरे, एक कनी हमल जाए दे। ए गा, पास वाला बैगा भैया, जान बुला के लान दे ते का। बैगा, बैगा, डॉक्टर करा जात हन त बैगा करा लेगबे। ये दिमाग खराब करत हे। ये का हे वो? हैं? ये का लान देख। रा, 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 रा। ये का हे? एला कोन मंगात रहिस हे? ते कहाँ भागत हे भौजी, रुक ना। एला एकरे बर लानस? Oh no! रोज लानस? देखे? तोर कालर ला पकड़हूँ अब। ये तिया, हमला गुंगू गुंगू कहिके अतका दिन ले उल्लू बनात हस, हैं? आय भगवान। ये देख, भगवान का। गुटखा खाई जाऊ की? देत रहे रे बेटा। हाँ। ये देखे, देखे, ले अब ले, हैं? कहाँ सीखे हे? एक बाप अभी भरे हे रे मुंह में, वो तो भरे हे, चल नाली ना। हम वहाँ हमर गरवा सन बेटा ल मार, शक करत हन, गारी देवत हन। दोखही नहीं तो। मैं नहीं रखन, एला नहीं रखन। एकर घर में फोन आज मैं सुने रहे रे बेटा, दुर्गा, काली, हाथ गुटखा वाली। ए, देखे, मांगे तो हस तिही हा काली। दिमाग खराब करत हस। त मैं का जानो रे? सुन, सुन। ऐसे गुटखा खात होई कि के? ओकर भाई, ओही ला फोन करके एला लेगवा दे। इतनी जाकत हे भैया, त कैसे करबे गा? नी खांव कहात हे बेटा। सुन ना, एकर स्पीकर हे चालू नहीं हे, त हमन काय करबो उसने मोबाइल ला? गुटखा थूकेल कना का भारे छे मुंह में। ई साले मोर ऊपर थूके रहिस रे, ये ती दिमाग खराब करत हे, ये केच केच ले थूके रहिस हे। ते कब ले खाए बर सीखे हस? मैं बचपन से खात हूँ। मोला शौक रहिस हे, जैसे लड़का मन खाथे, मैं वैसने खाऊं। मोला माफ कर दो, इसने तो मांगे हस। सुन, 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 तेहा अपन मइके में लड़की बन के नहीं रहे, लड़का बन के रहे। मैं रहे हूँ, मोर दाई ददा ला भी नहीं पता। देखे रे चंडाल, देखे, ये दे, कर गोठ ला, कैसे बिगड़े हे तेला देखा तो। एला का देखे का था, डोकरी तीत मांगे गे रहे हा। नहीं, मैं सुनथों बेटी, ये दे, सोचथों रे, अब ये दे लोग लइका होही हैं। भगवान करे लोग लइका होही तो लोग लइका कैसे असर होही तेला देखो, सोचो समझो, हैं? ये डोकरी ल काला पानी के सजा दे दो, कारण एक गुटखा हाँ, सादा पानी दे बेटा, ये ला समझा रे। फेंक ला। वो नहीं खाऊं दाई, मोला माफ कर दे दाई। हाँ, अभी कैसे निकलिस एकर आवाज हे? देख तो कतका सुंदर गोठियावत हे, गोठ कतका सुंदर गोठियात हे, गेंगरही कतका गोठियात हे, बने गोठियावे गोठिया। सुन। कतना रोज से माफ कब नहीं करत हस मोर ले? काय माफ करही? हाँ। कोनो गुटखा खाई? इसने बहू मांगथे थी गुटखा खाई। पर हम जानत हन रे, ओ गुटखा खाथे की के? बने दिखा छक छक ले। छक छक ले। त गुटखा एकर अंदर में हे, तेला कोन जानी, ते जानत हस? अउ मांगे हस? ले भैया, अब होगे, जो होगे। झन खाबे, आज ले गुटखा झन खाबे। वो साफ लिखा हे, कैंसर होथे की के। कभू नहीं खाऊं, मोला कैंसर वैंसर नहीं हो, चिंता झन कर। अउ लोग लइका कैसे रही? ते ह खात हस त लोग लइका ऊपर नहीं जाही का? Oh, no! हैं? आज ते अतकी बड़ पाउच खात हस, तहाँ पूरा अतका बड़ पाउच खाही, तहाँ औकाउट पे का नहीं ते अउ अतका बड़ पाउच खाही। तहाँ पूरा परिवार ला ते खातू ल खवाबे कुल मिला के। ले ना, मैं मर जाहूँ त ते खुश रहिबे। जान दे। उसने नहीं कहा भाभी। ते मर जाबे ना, हमू मर जाबो ना रे मन। ओ भैया, तुम्हार भगवान इसने तुम्हार दोनों को जोड़ी बना रहे, चुप कराओ। हाँ, हाँ, ए दारी पाँच ठन गुटखा खा दे, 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 दे। ले। नहीं खात कहा ते गा तहुआ। अब नहीं खाए बेटा, नहीं खाए, अब समझ गे, समझ गे। झन खाबे वो, आज के बाद मत खाबे। आज के बाद बिल्कुल मत खाबे। ते हाँ, का का चीज ला नहीं खास? गुटखा मत खाबे। गुटखा बस नहीं खाओ, बाकी कुछ नहीं खाओ। भात बासी खाबे, काबर कुछ नहीं खाबे वो। हाँ, गुटखा बस नहीं खाओ, तो बाकी कुछ नहीं खाओ कथे। ले आप मन बर मैं ना हलवा बना के लाथों, आज से नवा जिंदगी की शुरुआत करबो जी। एक नवा जिंदगी के शुरुआत करबो। अउ आज ले हमन आप मन ला भी समझात हन, ये गुटखा खाना बहुत बुरी आदत चीज हे, खासकर महिला मन बर। अउ महिला मन तो बिगड़थे बिगड़थे, साथ में एक झन लइका संदेसिया लानइया लेगइया घलोक बिगड़थे। बिगड़थे। है ना? तो आप मन से विनती करत हन, अउ हमन हा यही कॉमेडी नाटक ला आप मन ला दिखाए के प्रयास करे हन कि आजकल बहू मन घलो कोनो कोनो मुंह में खुसेरे रथे गुटखा। त इसने मत करहू। आप मन तो घर अउ गांव के महतारी हो अउ मुख्यमंत्री हो, आप मन ह गांव अउ घर के अउ हमर छत्तीसगढ़ के अउ हमर पूरा भारत देश के। लड़की के साथ साथ लड़का मन ला भी ये मैसेज हे कि आप मन भी गुटखा खाना बंद कर दो। ये सिर्फ कैंसर लाथे अउ जिंदगी बर्बाद हो जाथे इंसान के। Thank you so much. अउ अच्छा लागिस होही त बेटा हो, लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, अउ बेल के घंटी ल बजाए बर झन भुलाहू। अउ शेयर जरूर करहू। जय जोहार।